जोहार संगी बगर, एंग्है नामे लक्ष्मण उराँव। इचा इन्ना और उल्ला ती इन्ना हूँ क्लास अपना स्टार्ट नन्दत। इन्ना JSSC CGL नू मेनी ई कत्था मेनोत, नन्ना क्रिया एरोत। नन्ना क्रिया एरोत ई कुँड़ुख़ क्षेत्रीय भाषा हके। ने ने कुँड़ुख़ क्षेत्रीय भाषा ओचकादर JSSC CGL नू, तो इदिन एरके और समझरके और अपना एग्जाम चिके बढ़िया से पास मनके। तो एकदम 100-200 नंबर गही मेनी कुँड़ुख़ भाषा। अगर कुँड़ुख़ भाषा नीम बढ़िया से पढ़चकर चिचकर मा, लिखचकर चिचकर मा, तो सिलेक्शन होआ गे ने हूँ मा रोकआ सकनर। तो गिचा नाम इन्ना नन्ना एरदत कुँड़ुख़ नू, इदिन बअना हिन्दी नू क्रिया मनी। तो गिचा इन्ना नन्ना एरदत, ई JSSC भाषा साहित्य व्याकरण हकी। तो गिचा इन्ना एरदत। तो गिचा और नन्दत क्लास, तो नन्ना क्रिया। एका बक अरा बकपुन ती नलख नन्ना मलतन मन्ना अख़तारी अदिन नन्ना बअनर। एन्दरा बअनर संगी बगरो? एका बक अरा बकपुन ती नलख नन्ना मलतन मन्ना अख़तारी अदिन नन्ना बअनर। एकासे का, एकासे का एरदत, एकासे का, एकासे का, एन टटख़ा मोख़ा लगदन। यानी एन टटख़ा मोख़ा लगदन। अख़दर होते माने कि एन टटख़ा मोख़ा लगदन। और आगे एरदत, मंगरस असमा मोख़ा लगदस। और आगे रई, नीन लुरकुड़िया काला लगदय। और आगे एरदत, नीन पुथी बचआ लगदय। तो वीडियो लाइक सब्सक्राइब नना चिआ संगी बगरो। जितना भी रअदर आदिवासी भाई आलर होरमर एकदम कुँड़ुख़ क्षेत्रीय भाषा कुँड़ुख़ एकदम बढ़िया से पढ़के चिचकर मा, तो सिलेक्शन होआ गे ने हूँ मा होआ सकी। एकदम कोहाँ कोहाँ जातिर एकदम होआ नर एकदम कोहाँ कोहाँ जातिर नौकरी होआ नर। नम्है आदिवासी होके ST आरक्षण होरमी चीज छूट रहते हुए मा नाम नौकरी पोलदत नाय, बढ़िया से मा पढ़त लिखत होले। तो इचा नाम बढ़िया से एरा और समझरआ और मेद्दो नू ओक्ता हच्चा। और एकदम जे उत्पाद सिपाही, झारखंड पुलिस, JSSC CGL जितना भी एग्जाम मनी अदिन सिलेक्शन होआ। फिर आगे बई, आगे बनी, इसन मोख़ना काला अरा बचना, इसन मोख़ना काला अरा बचना, बक तिम इन्द्रिइम नलख नन्ना अख़तारई। मुन्दता बकपुन ती मंगरस ही मोख़ना काला अरा मुन्दता बकपुन ती निंग्है पुथी बचना, निंग्है बचना अख़तारआ लगी। एरा इसन बआ लगी, इसन मोख़ना काला अरा, मोख़ना संग मोख़ना, इन्द्रिइम मोख़ना, काला, काला अरा बचना, बचना पढ़ना, बक ती इन्द्रिइम नलख नन्ना अख़तारई। मुन्दता बकपुन ती मंगरस ही मोख़ना काला अरा मुन्दता बकपुन ती निंग्है पुथी बचना अख़तारआ लगी। और आगे एरदत, आगे रई अख़तारआ लगी। नलख नन्ता अख़तारआ लगी। फिर नन्ना गही संगी बगरो, नन्ना गही एन्दरा बओन। नन्ना गही डाड़ा एंड़ किसिम मनी संगी बगरो। नन्ना गही डाड़ा कै किसिम मनी? एंड़ किसिम, यानी कि दो। पहला रई नन्तउ मलका नन्ना अकर्मक क्रिया। पहला रई नन्तउ मलका अकर्मक नन्ना। नन्तउ मलका नन्ना, ईद मनो कालो, इदिन की हिन्दी नू बअनर अकर्मक क्रिया। कर्मक क्रिया। अरे दूसरा रई, नन्तु रऊ नन्ना, ईद मनो कालो सकर्मक क्रिया बअनर, नन्तु रऊ नन्ना सकर्मक क्रिया बअनर। और आगे एरदत, आगे एरदत नन्ना। नन्तु मलका नन्ना एरदत। नन्तु मलका नन्ना नू एरदत एन्दरा एन्दरा बरई। नन्तु मलका नन्ना इया बरई। एकअम बकपुन नू नलख गही दप, दप मने खंजपा, नन्तु मइय्याँ मल पाड़र नानुस मइय्याँ पाड़ई, पाड़ई अदिन नन्तु मलका नन्ना बअनर, बअनर। तो मन की बअनर। बअनर। और आगे एरदत एकासे का नन्तु मलका नन्ना आगे एरदत, इया एन्दरा एन्दरा रई, एकासे का, एकासे का। थोड़ा सा मिस्टेक रई संगी बगरो एरके। एरोप्लेन मुन नन्दन चिने बड़ी, बड़ी कॉल गुट्ठी नेख नेख बरआल रई संगी बगरो। मोबाइल करू पढ़तादन मा। तो बड़ी नेखे नेखे मैसेज करी। तो आगे ले एकदम शेयर हो सके जितना दिन नन्ना चिके शेयर, फिर आगे एरदत। एकासे का मंगरस, मंगरस, मने खद्दस, सोमरस, अलखदस, मंगरी, काली, जतरी, ईरी, खद्दस, चीखदस, जतरस, एन्दरदस, एरदस, आस मंडी ओना लगदस। और आगे एरदत। नीन पुथी बचआ लगदय। एतवस खंजहरखा लगदस। कछनखरआ लगदस। एतवस कछनखरआ लगदस। चरवस मन नू अरगा लगदस। इबड़ा बकपुन नू मंगरस एन्देर ना, इबड़ा बकपुन नू मंगरस एन्देर ना, एन्देर ना, एन्देर एन खद्दरदस। इबड़ा बकपुन नू मंगरस एन्देर एन ना खंदरदस। सोमरस एन्देरन अलखदस। मंगरी एन्देर काली। जतरी एन्देर एरी, एन्देरन एरी। खद्दस एन्देर ना चीखदस, एन्देर ना चीखदस। बाचका ती उतारा मल ख़क्खरओ। औंगे ईद नन्तु मलका नन्ना मंजा। इबड़ा बकपुन नू मंगरस एन्देर एन ना खंदरदस, सोमरस एन्देर एन अलखदस, मंगरी एन्देर काली, जतरी एन्देर एरी, खद्दस एन्देर ना चीखदस, बाचका ती उतारा मल ख़क्खरओ। औंगे इदिन नन्तु मलका नन्ना मंजा बअनर। अरा आगे एरदत, अब दूसरा एरदत, दूसरा रई, दूसरा रई नन्तु। नन्तु रऊ नन्ना, यानी कि सकर्मक क्रिया। एन्दरा रई नन्तु रऊ नन्ना क्रिया एन्दरा रई। बकपुन नू नलख गही दाप, यानी कि खंजपा। नन्तु मइय्याँ पाड़ी अदिन नन्तु रऊ नन्ना बअनर। नन्तु रऊ नन्ना बअनर। और एकासे का, एकासे का बुधुअस पुथिन बच्चदस। बुधुअस एन्दरा बच्चदस, पुथिन बच्चदस। और तेम्बस मंडी ओन्ददस, ओन्दस, तेम्बस मंडी ओन्दस, और मंगरस अम्म ओन्दस, और सुकरस असमा मोख़दस, और जतरी टटख़ा मोख़ी, जतरी एन्दरा मोख़ी, टटख़ा मोख़ी। टटख़ा ने ने मोक्का अभी, टटख़ा गही सीजन अंड़सिया केरा, टटख़ा गही नामे होचका करू बई नू एकदम अम्मु चल बरी। तो इदी मनो कालो एन्देर, जे नन्तु रओ नन्ना किरिया एन्दरा बअनर। इद रई जतरी टटख़ा मोख़ी। और आगे एरदत। मंगरी अमख़ी मोख़ी, एन्दरा मंगरी अमख़ी मोख़ी। और इबड़ा बकपुन नू नलख गही, इबड़ा बकपुन नू नलख गही दाप इद्दा तो खंजपा पुथी मंडी अम्म असमा टटख़ा अरा अमख़ी मइय्याँ पाड़ा रई। पाड़ रई। औंगे पुथी मंडी अम्म असमा टटख़ा अरा अमख़ी नन्तु तली अरा बचना ओन्ना अरा मोख़ना नन्तु रऊ नन्ना इसन बुधुअस एन्दरन बचदस। बाचका ती उतारा ख़क्खरई का बुधुअस पुथिन बचदस अन्नेम तेम्बस, अन्नेम तेम्बस, अन्नेम तेम्बस। एन्दरन ओन्दस, मंगरस एन्दरन ओन्दस, सुकरस एन्दरन मोख़दस, जतरी एन्दरन मोख़ी। और आगे ही, अरा मंगरी एन्दरन मोख़ी। बचका ती उतारा ख़क्खरई मंडिन, अम्मन, असमन और टटख़ा अरा अमख़िन। तो दो गो ईरका चिचका संगी बगरो। अब आगे एरदत, एन्दरा एन्दरा ईरकत, एन्दरा एन्दरा ईरकत, एरा नन्तु रऊ नन्ना नू ईरकत और ओन्टा ईरकत नन्तु मलका रन्ना, नन्तु मलका रन्ना। और इदिगही एरदत आगे। अरे नन्ना नन्ना अन्य क्रिया एरदत, मने कि नन्ना नन्ना अन्य क्रिया एरदत इदिगही। अन्य क्रिया। अन्य क्रिया रई। नन्ना नन्ना गही डाँड़ा पाँचे गोटंग मनी। नन्ना गही डाँड़ा कै गोटंग मनी संगी बगरो? नन्ना नन्ना, नन्ना नन्ना गही डाँड़ा पाँचे गोटंग मनी। और आगे रई अन्य, और आगे पहला एरा एन्दरा नन्ना नन्ना गही गही पाँचे डाँड़ा रई, एन्दरा एन्दरा रई एरदत। पाँचे नू एन्दरा एन्दरा रई एरदत इच्छा। एरदत, पहला एरदत सुर्रा नन्ना। सुर्रा नन्ना, सुर्रा नन्ना नेकन बअनर, सामान्य क्रिया बअनर। तो इदिन एरदत एकासे का, इदिन सुर्रा नन्ना नू एन्दरा एन्दरा बरई, इदिन एरदत। एका बक ती एकअम नलख मना अख़तारई, अदिन सुर्रा नन्ना बअनर। सुर्रा नन्ना एन्दरन बअनर, एका बक ती एकअम नलख मना अख़तारई, अदिन सुर्रा नन्ना बअनर। एकासे का, एकासे का, एन ओक्कदन, यानी कि मैं बैठा रहा हूँ। एन ओक्कदन, मैं बैठ रहा हूँ। नीन कादय, तुम जा रहे हो। आद बरई, वह आ रही है। आस कादस, वह जा रहा है। आस बच्चदस, वह पढ़ता है। एन टूड़ा लगदन, यानी कि मैं लिख रहा हूँ। और आगे तक, एन नलख नना लगदन, यानी कि मैं काम कर रहा हूँ। और दूसरा एरदत, जोड़रका नन्ना, जोड़रका नन्ना क्रिया, यानी कि संयुक्त क्रिया। इदी एन्दरा बअनर, इया एन्दरा एन्दरा बरई, एका नन्ना उइतखिम मल बअनर, नन्ना नन्ना गने जोड़अर बरई, अदिन जोड़रका नन्ना बअनर। एका एन्ने बक, इन्ने बक अदहा गा बई तुर्रा मनी, बई तुर्रा मनी। मनी एकासे का एरदत, एरदत, एकासे का गुचा चप्पा, मोखा खच्चा, ओंड लिखआ, ओंड लिखआ, लिखचआ, ओड़ोंग उड़ुंग लिखआ चा, उड़ुंग लिखआ चा, केरा बरचा। पाती ओक्कना, छाव पाँच नन्ना, चरी किच्चना, खन्न एखना, कत्था कमना, खाड़ खोसरा, कोदय मासी। और तीसरा एरदत पिंजका मंजका नन्ना, पिंजका मंजका नन्ना। इय्या एन्देर एन्देर बरओ, ईद एकअम पिंजका तिम बचकी रई, बचकी रई। एकासे का खंज ती खंजरना, खज ती खजरना, खज ती खजरना, आड़ी ती अड़सना, आड़ी ती अड़सियराना, लेब्बा ती लेबदअना, झड़पो ती झड़पअना, तुप लाखो ती चुप्पन, तुप लाखो ती चुप्पन, मुनु ती सिठा, डैमासा ती डैमसअना। और चौथा एरदत, चौथा एरदत संगरा नन्ना क्रिया, यानी कि सहायक क्रिया। एन्देर एन्देर इय्या मनी, जोंक बक नन्ना ननन, जोंक बक ननन संगरा चिई, अदिन संगरा नन्ना बअनर। जोंक बक नन्ना संगरा चिई, अदिन संगरा नन्ना बअनर। एकासे का ओना लगदन, काला लगी, ओहा, ओहा लगदस, होआ लगदस। और इज्जका रअस, उक्की रई, अतखा, अतखा टूड़ा लगदन। पुथी बचआ लगदन। पुथी बचआ लगदन। और डंडी पाड़ा लगदन। तो एरा एन्देर एन्देर रई, इय्यम रई, संगरा नन्ना क्रिया नू ई सब बरई, ओना लगदन, काला लगी, ओहा लगदस। और पाँचवा एरदत, पेसकना, पेसका नन्ना, यानी पेसका नन्ना क्रिया, यानी कि प्रेरणार्थक क्रिया। एकअम नलख नन्नर ती पेसका नन्ना, यानी कि प्रेरणार्थक क्रिया। इदिन एन्देर एन्देर बरओ, एकअम नलख नन्नर ती नन्तअना, मलता नन्तअना मनी, अदिन पेसका नन्ना बअनर। एकअम नलख नन्नर ती नन्तअना, मलता नन्तअना मनी, अदिन पेसका नन्ना बअनर। एकासे का, एकासे का एरदत, एकासे का चोखतअना, चोखतअना, एमतअना, एमतअना, नेतअना, नेतअना, होतअना, होतअना, खोयतअना, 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 और ओतअना, ओतअना, थोड़ा सा ओतअना, थोड़ा सा, थोड़ा सा, थोड़ा सा मिस्टेक, मिस्टेक, मिस्टेक। संगी बगरो एकदम थोड़ा सा डिस्टर्ब मनी काली संगी बगरो, नीम वीडियो रोका रोका एरके, कोई दिक्कत मा मनो, होरमी समझ नू चल बरओ। तो एरदत आगे, आगे एरदत, नेतअना, नेतअना, होतअना, होतअना, खोतअना, खोयतअना, ओतअना, ओयतअना। तो संगी बगरो, एकन लग्गिया वीडियो, इसन इन्ना समाप्त नन्दन। वीडियो दव लग्गी होले अदिन कमेंट नना की तेंगा चिआ, मल दव लग्गी अदिन हूँ फिर भी कमेंट नना की तेंगा नीम। एकासे वीडियो लग्गिया, एकासे मा लग्गी, का समझ नू बरआ लग्गी कि मा निम्है। वीडियो क्वालिटी सही अखरआ लग्गी कि मा। होरमी नीम कमेंट नना की तेंगके और वीडियो एकदम रोकआ रोकआ केरके होरमी समझ नू चल बरओ संगी बगरो। तो गिचा इसन वीडियो समाप्त नन्दन। दव उल्ला। दव उल्ला संगी बगरो, धइन बखदन होरमारिन, जय धर्मे फिर से।